इतिरीन्मचन महालक्ष्मी स्तोत्रम् नमस्तुते महामाये श्रीपाठे शूरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासूराभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रपुते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते अद्यान्तरहिते देवी अद्याशक्ति महेश्वरी योगजे योगशम्भुते महालक्ष्मी नमस्तुते स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर महालक्ष्मी नमस्तुते महालक्ष्म्याष्टकं स्तोत्रं या पठेद्भक्तिमन्नरः सर्वसिद्धिमवाप्नोति रज्जं प्रपति सर्वदा एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठे नित्यं धन्याधान्यसमन्वितः त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। ॐ